शास्त्र कच, साधू संत कच, जे प्रमाण हमार भाणजो ओर वडिले सोडवण करे करता हाई प्रसाद कार्यक्रम, अन्नदान सारीदन, कीर्तन दोपेर आणि अब रामनाम छ। तो म काई भजन जास्त कोनी बोला, मार गळो चालरो कोनी, सर्दी मातो येती बुखार आरी छ। तो एक म दी तीनच भजन बोलेवाळो छूं। आणि महाराज हमार हरिभक्त पारायण राम महाराज गारगुटी अवगेच आणि वनेर लार लार राजू महाराज चले आवच। आजी कोणसो बंडू महाराज छ कच, उ एक आरो छ। आजी एक गुलाब महाराज सिरसाळेरो एक आरो छ कच। म एक थोडसेको बोलेवाळो छूं, 15-20 मिनिट। सेवालाल भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ महाराज की जय। आप सते सगुणा माता की जय। आओ पंढरी आजो रखुमाई, तारे विना कुण विय साई। पंढरी आजो रखुमाई। पंढरी आजो रखुमाई। तारे विना कुण विय साई। आओ पंढरी आजो रखुमाई। पंढरी आजो मारी आई। आओ आज ज्ञानी म तारो बालक। घडी घडी माररो छूं हाक। काई सुजेनी तारे सिवाय रे। पंढरी आजो रखुमाई। तारे विना कुण विय साई। आओ आज ज्ञानी म तारो बालक। घडी घडी मारू तोन हाक। काई सुजेनी तारे सिवाय रे। पंढरी आजो रखो। तारे विना कुण विय साई। आओ तू माता पांडुरंग पिता। रे धनंजर सृष्टीरो दाता। तारी कृपा रे दसावाली। देवळेती आजो रखो। तारे विना कुण विय साई। आओ तू माता पांडुरंग पिता। रे धनंजर सृष्टीरो दाता। तारी कृपा रे दसावाली। तारे विना कुण विय साई। पंढरी आजो रखो। तारे विना कुण विय साई। आओ पंढरी आजो रखुमाई, तारे विना कुण साई वाळो छ? भगवाने शिवाय साई कोई छे महाराज। हा। आपणे कन काही जरी रियो, कवडाई धन संपत, पिसा रुपया, माडी हवेली जरी विये, तरी काम कोनी देवा। हा। भगवानेन हाक मार लागे आणि भगवाने शिवाय आपणेन सतमार्ग मळेनी मळे। लाखो भगते पर काढी ध्यान। भवसागर लेगी लंगान। मारो जन्म जाय लागो आई। पंढरी ती आजो रखो। तारे विना तुळशी सारी। आओ, लाखू भक्ते पर काढी ध्यान, बहुसागर लेगी लंगान। मारो जन्म चलो जाए वाई, पंढरी तिया दोरा। लाखो भक्त तार नामेती तरगेच भगवान, करताई तोन हाक माराचा। आणि तू जर हमनेन न साई वियो, तू जर हवा न लागी तो मारो जन्म वाई जाए, वाई जाए। रात दनेरी तोन विनंती, तारी भक्ती मा घणी शक्ती। लक्ष्मण देरोच गवाई, पंढरी तिया जोर को। आओ, दन रातेरी तोन विनंती, तारी भक्ती मा घणी शक्ती। बोल, बोल, बोल। भोळो बालक देरो गवाई, पंढरी तिया जोर को। भगवाने शिवाय काई खरो छेनी चा। आणि संते शिवाय काई खरो छेनी, कारण का मनक्यार जन्मेन जर आय तो संतेर चरणेन लागी चाय, संतेर सवासेम रेई चाय, संतेर विचारेम रेई चाय, तो मनक्या जन्मेरो भलो छ। नी तो महाराज काई खरो छेनी चा। आपण दोपेर कीर्तन सांभळे, महाराज काई के लागो, कतराई के तो आपणेन कळेनी। महाराज मोठे मोठे राजा चले गे, महान चले गे, सावकार चले गे, जपी तपी चले गे, जसेन तसो छाई। वा, वा, वा। हवा वसच, पाणी वसोच, पृथ्वी वसच, सूर्या वसो, चांद वसोच। ओरे सारू भजन कच। संत चले गे चांद सूर्या सारको रे, तमारो काई छ देखो रे। साधु चले गे चांद सूर्या सारको रे। संत चले गे चांद सूर्या सारको रे। आओ, साधु चले गे चांद सूर्या सारको रे। संत चले गे चांद सूर्या सारको रे। आओ। हमार भेनोई चले गो, 12 महिना वेगे महाराज। जना असच हवा येती, हमार भेनोई वेतो जना असच हवा, असच पाणी, असो सूर्या, असो सारी देश वेतो, धरती वसच वेती, आज भी वसच छ। तर आपण जर चले गे, हानुज रेवाळो छ। जेरे सारू तमारो काई देखो, तमारो काई छ। ज्ञानदेव चले गो, तुकाराम चले गो। चांदान सूर्या हानुज रेगो। बोल, बोल। बचाए कुण येन परको रे। काई संत चले गे चांद सूर्या सारको रे। आओ, ज्ञानदेव चले गो, तुकाराम चले गो। चांदान सूर्या हानुज रेगो। बचाए कुण येन परको रे, तमारो काई। संत चले गे चांद सूर्या सारको रे। आओ, निर्जीव भी चलावलो महाराज, ज्ञानेश्वर महाराज निर्जीव भी चलावलो। चांगदेव आगो महाराज, वागे बेसताणी हातेम सापेरो चामको लेमेलोन वागे बेटोरो। अन ज्ञानेश्वर महाराजेन भेटेन आरोच के लागो। निर्जीव भीत चलावलो ज्ञानेश्वर महाराज चलेगो। वसज हवा, वसज पाणी, वसोजी छ। तुकाराम महाराज देह सुद्धा चलेगो, वोर सुद्धा चलेगो, पण ऊज हवा ऊजी छ। आपण चले जाय परेन काई रेवाळो छ महाराज, वसोज रेवाळो छ, बस फुकट का जायेर छ, वरे सारू वन कच। आपण चले गे हानू जरी धरती हवा हानूज परी। करो विचार भरमेन फेको रे मारो। संत चले गे चांद सूर्या सारको रे। आओ, आपण चले गे हानूज रिये, धरती हवा हानूज परिये। करो विचार, भरम फेको। आपण भरमेर माई छा महाराज, हम भरमेर माई छा, हाई भरम काढेन चावच। जेरे सारू केरो मतलब, हमार हरिभक्त पारायण राजू महाराज खपाट पिंपरीकर आवगो छ आणि ओर लार लार हमार गुलाब महाराज सिरसाळाकर वही आवगे छ, येनरो आगमन हेगो छ। आपणेन अमृतवाणी सांभळेन मळेवाळ छ। म काई एक दी भजन बोलेवाळो छूं, पण आपणेन जर समजूत घालेवाळ विये, राजू महाराज, हमार गुलाब महाराज, हरिभक्त पारायण, ये आवगे छ, येनरो आगमन वेगो छ, तो धन्यवाद, धन्यवाद। संत चले गे चांद सूर्या सारको रे। साधू चले गे चांद सूर्या सारको रे। आओ, का भूलरे छो झूठी मायामा। मनेन सदारल मळी वेळेमा। कन प्रभु छ ओन वळखो रे। साधू चले गे चांद सूर्या सारको रे। का भूलरे झूठी मायाम, मनेन सदारल मळी वेळेम। कुणस वेळ हाई मनक्यार जलमेर महाराज। येज वेळेम सदारतो आवच। येज वेळेर माई काई करे जो करतो आवच। ये वेळेर माई कत जायेर छ वत जातो आवच। ये आची वाटेन जायेर छ, भला वाटेन जायेर छ। ये मनक्यानच कळच, मनक्यान। सर जाए वेळ जना जीव जाए वाळो। आच भला करणी पच कळे वाळो। बोल, बोल, बोल। दया छेनी कुंडेरे माई फेकच रे। साधू चले गे चांद सूर्या सारको रे। आओ, हमार भेनेर वेळ सरी आज 12 मिना वेगे। वोच प्रकारे आपण सुद्धा एक दाड वेळ सरेवाळ छ, सर जाय वेळ पच जीव जाय वाळो, आच भला करणी पच कळच, कना कळोईल अंतकाळी प्राण प्राणाच्या वेळी। दया छेनी कुंडेर माई बेगच महाराज, येमे कन दया छेनी चा, घणे निष्ठुर छ। येमे कुंडेमच कोनी, भयानक अवघड छ, खूप काही योजना छ यमपुरी। जेरे सारू आपण चमकन रेई चाय, भगवानेर चिंतन करी चाय, केनी तरी एक आछे बोलेती बोल बोली चाय, ओरे सारू वन कच, लक्ष्मणेरो ध्यान ऊपर। घडी घडी हाक मार, घडी घडी हाक मार कर गजेर। बोल, बोल, बोल। जाओ मत कती यात जा देखो रे। संत चले गे चांद सूर्या सारको रे। आओ, कधी घडा जो। एक तरी मनक्या घडा जो। क्या आचे मार्गेन जायेन चावच। वा, वा। वरे सारू एखादी आडमार्गेन जारे वो मनक्यान रस्तान वताई चाय, रस्ता आचे वळणे लगाई चाय। कोण महाराज के लागो? हा। तुकाराम महाराज केरो, मुनेती कोनी केरो। एक तरी मनक्या घडावलो, एक तरी मनक्या घडावलो, घडे विना चाले मत। दिसारो मनक्यारो रूप, अंतरी छे चार साप। उपकारेरो पुण्य मळावलो। एक तरी मनक्या घडे विना चाले मत। दिसारो मनक्या, लाखो मनक्या महाराज। वा, वा। केळी नाई मनक्या जगेर माई छ। हा, हा। दिसारो मनक्यारो रूप, पण अंतरी छेचा साप, जेरे सारू अंतरे माई साफ करे सारू, आचो मार्ग वताई चाय, आचो रस्ता वतायेन चावच। हा। उपकार, वो माई महाराज, परोपकार जरा जतरा विये काई, वसो पुण्य छेचा, जगेम पुण्य छे। वा, वा। एखादी मनक्या घरेर एखादी सारी बाल बच्चा उद्ध्वस्त करो, बाई उद्ध्वस्त करो, ये संसार उद्ध्वस्त करो, वो मनक्या जर आपण एखादी वाटेन लगा दिया, हा। एक आचो धडा शिका दिया, ओर आवडा पुण्य जगेम छे, ओर सारू कच, एक तरी मनक्या विना चाले मत, एक तरी व्यक्ती आओ, एक बार मळीच संधी, मिटालो माईरी उपाधी। निर्मळ देह बणालो। एक तरी मनक्या। हा, एक तरी मनक्या घडादो, घडे विना ठाले मत जावजो। कन्न, हा। कत, कत मत जावजो, मरेर छे। वा, वा। एकांतरी घडाताई मर जाई चाय मनक्या। वा। ठाले पाले मरर, कत आये तेन कत चलेगे, कतराक लाखू आरे, लाखू जारे, छेचा ओनेर गणती। हा, हा। लाखो आरे, लाखो जारे, छेचा ओनेर गणती। पण गणती काई काई लोकूर रेगीच महाराज। वा, वा। ओनेर नामे प आपण आज तररे छा, ओनेर विचार आज जीवते छ, ओरे सारू वन कच, एक बार मळीच संधी, मिटाल माहीर उपाधी, निर्मळ देह बणावजो, निर्मळ देह बणावजो, घडे विना ठाले मत जावजो। हा, हा। सोता तर गो छेनी नवाला। चार घडान एक तरी मेला। बोल, बोल, बोल। ओरे बाद भगती मसालू। एक तरी मनक्या घडे विना ठाले। सोता तर गो छेनी नवाला। आहा। लार घडान एक तरी मेला। बोल, बोल, बोल। ओरे बाद भगती मसालो। एक तरी मेला। सोता तर गो छेनी नवल, लार घडान एक तरी मेल। आपण मर जायेर बादेर माई एकान मनक्यान आचो रस्ता वतान जर चलेगे, हा। आपण मरगे, ऊ महाराज ऊ जीवतो जेलताणी आपण नाम दे। वा, वा। आरो फलाणा हानु हानु केतो, करता तो मारो काईच खरो कोनी वेतो। हा, हा। माईक का बंद पडगे? माईक का बंद पडगे? चालू झाले। हॅलो। बंद छे। बंद छे। महाराज, ई मारो काई छे? देखो। हा। हा।